जय जोहार संगवारी हो, आज मैं आ हंव महासमुंद जिला के ग्राम बिरकोनी में माँ चंडी के दर्शन करे बर। मैं इहाँ साल में एक दू बार जरूर आथंव, काबर कि ये मोर पापा के जन्म स्थली गांव हरे। मैं कपहिन के नाती हरंव, मोर बबा के नाम चैतू रिहिस हे। मोर बचपन के कुछ दिन ह इही गांव में बीते हे, एकर कारण से माँ चंडी के मोर ऊपर बहुत ज्यादा आशीर्वाद हे। इहाँ आए के बाद मोर मन ला बहुत ज्यादा ही शांति मिलथे। देख सकत हव, ये ज्योति कक्ष हरे। ये दे इहाँ खाना बनत हे। कुल मनोकामना ज्योति ये साल 1801 जलत हे। ये दे सब श्रद्धालु मन ह ज्योति जलाए हे, तेकर नाम हरे। ऊंच पहाड़ी माँ के भवन में बाजे ढोल नगारा। माँ की महिमा बड़ी निराली, करे वो सबका सहारा। जयकारा बोलो जयकारा, माँ की बोलो जयकारा।